सैयारा ये मूवी ह हमी मन सही 17 से 25 साल वाले कॉलेज जवैया लड़का मन ला ध्यान में रख के बनाए गे हे। तो जी हाँ, मैं आप मन के फिल्मी ब्रदर गौतम आप सब्बो झन ला स्वागत करत हों मोर आज के वीडियो सैयारा मूवी के रिव्यू मा। बड़ दिन के बाद बॉलीवुड के तरफ से कुछ ऐसना मूवी देखे ला मिलिस हे। ये मूवी अभी मोहित सूरी के बाकी मूवी आशिकी 2, हाफ गर्लफ्रेंड, एक विलन और हमारी अधूरी कहानी जैसनेच रोमांस लव स्टोरी वाले जॉनरा के फिल्म है। बेसिकली ये मूवी एक लड़की जो अब्बड़ बड़े ट्रॉमा से ठीक से उभर नहीं पाए और जैसे तैसे अपन लाइफ ला फिर से शुरू करत है। अउ ओती हमर हीरो बहुत बड़े सिंगर बनना चाहत है, सब कोई ओकर नाम पहचाने और सब झन ओकर नाम पुकारे, ये ओकर सपना है। लेकिन ओकरो जिंदगी के लगे पड़े हैं। अब फिर दोनों अधूरा मिलकर अपन आप ला पूरा करथे। ये तो लव स्टोरी के कहानी लगभग सब में सेम रथे, लेकिन फिर एक ट्विस्ट आथे और एकर एक्चुअल कहानी तो तह के शुरू होथे। फिल्म के कहानी बढ़िया दमदार है बॉस, और एकर बैकग्राउंड म्यूजिक और गाना भी एकदम शानदार है भाई। हमन कह सकत हन ये फिल्म सैयारा हा एक म्यूजिकल मूवी है। ये मूवी के कहानी घलोक एकर सॉन्ग के साथ कंटिन्यू करथे, जो कि ये फिल्म ला एक अच्छा रफ्तार बनाए रखथे। ओकर वजह से कोई इंटरेस्ट नहीं खोवय एकर से। और खासकर एकर लास्ट सीन अच्छा खासा आदमी ला इमोशनल करे के ताकत रखथे। मोर बगल वाला तो लास्ट सीन ला देख के खड़ा होके ताली तक बजात रहिस हे। फिल्म म कोई बड़े चेहरा नहीं है। हीरो अहान पांडे और हीरोइन अनीत पड्डा दोनों न्यूबी है, दोनों के ये पहला फिल्म है, लेकिन दोनों के दोनों एक्टिंग जबरदस्त करे है भाई। ओमा से भी हीरोइन तो एकदम एफर्टलेस लगथे। जो हीरोइन है ओकर इनोसेंस और सादगी ला देख के आप मन ला आशिकी 2 के श्रद्धा कपूर के याद आ जाही। खैर, ये मूवी के हर एक चीज एकदम परफेक्ट नहीं है। कुछ चीज ला देख के तो एकदम सेंसलेस लगथे। खासकर वो लड़की के परिवार, जब लड़की ला किसी भी रैंडम आदमी के साथ जा रहा कके छोड़ देथे। असना कहाँ होथे भाई, काकर घर में होथे? ओवरऑल कहिया त ये सैयारा फिल्म ऑडियंस मन के रिस्पॉन्स से ही पता चलत हे कतना बढ़िया फिल्म है। तो अगर आप मन चेकआउट नहीं करे हो तो चेकआउट करो, अपन अपन सैयारा के संग जाओ, देखो, एंजॉय करो। मैं सैयारा कहत हँव ना, फैमिली मेंबर नहीं, नहीं तो कुछ जगह में अतना ऑकवर्ड होइया, आप ही मन समझो। तो चला फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम।